के मेहंदी लिया दमोती झील से जाके साइकिल से ना। हमके मेहंदी लिया दमोती झील से जाके साइकिल से ना। जबले मेहंदी ना ले आई तबले जेवना ना बनइब जबले मेहंदी ना। अरे बाप रे बाप, मन करता न देख बेटा झुलवा झूले के आ पेट बाटे अब तब कहत रहनी हो कि हम ना झूली लेकिन काहे ना झूलब। अपना गाँवे रहत रही हम, बाप रे 1-2 महीना पहले ही झुलवा लाग जाते रहे बांस के, अब पहले ही पहुँच जाते झुलवा झूले खातिर। तनी मैंने और झूलम झूल के तब एक बाद घर जाई। अरे साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए हरी। साइकिल के टूटल बा तोरा माई के हम भतार लागब रे, तोरा माई के हम भतार लागब हो छिनार कहीं की केने बारे रारी मोय आज बस जुरवा हमा के जुरवे नहीं खेमिलो छिनारी केने लगल बस रारो घुमरी पर या ना खेले लो तार माई के भी वाइफ खेल के दिखाई तो करे रारी। अरे बाप रे छिनारी बाप, रे इस सालन के चक्कर में पर के पर का हो हमके छेड़ा तो ना, हमार छेड़ा ना समझ कि साल भर का 2 साल के सूचित हो जीबो। तोर माई के सूचित केकरा घर के वो अपना घर के बड़ा या फवा के बोलत हो बोल रही रे। हमार मार अपेंडिक्स के बच्चा हो जाला, अपेंडिक्स के बच्चा वो सही कर पर से कहिया हो जाए कहिया बेटा जे हमार छुअल लकवा मारल जैसा हो। हजार लेला हाई धर 500,000 लेला हाई नंबर तो के बार लेला हाई धर 500,000 लेला हाई धर। अरे ए हाई गाना पो अरे बच्चा तू बड़ यार बालू नाचो नाचो हमके जाए दा हम लागल। हाँ नाच तोरा गावेलू जब लिपस्टिक हिलेला हारा दिष्टि जिला टॉप लागेलू कमरिया कमरिया करे पलाली ए झुरवा केने रागो बैठ खाइबा मारी पीटी रुक साफ लागत है कि पागल भी अरे खा लो तू हमरा जोग नहीं खुदा तार माई झुरवा रागो बा। हाँ लागल बा, मार पलारी खूब लागल जा पलानी सूत के केली झुलवा खेली होय आवा तार माई कर हो। हां कहीं की छेदे में छरा आज हो रहा तो नहीं हमके बमला खा चीज कर रानी और हो करे से कोनो के तो रेल दिहो रेल देन बानी मोरे कुछ जुरान ना का पेड़ से छीन रे पीछा से ढका दे तो मारो के बिया हमान के पेट देख रे पेट तो हमरो बा देखो खाता खे देख बा कैसे छोड़ दही। एगो हम तू अच्छा हो कैसे छोड़ दे के हम गाना भेज के याद हो देखो नाच के दिखाई नाच के वैसे भी झुलवा 2 आदमी के खेले में निक लागला। चलो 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 हाउ दा हमारा हो लेकिन देखा हाउ दा हमारा हो लेकिन आराम से तहार बाबू के झुलवा हम ने तहार हो गइल बा जा छिनार कहीं का हैं। चलो उजी दादा बैर के पेड़ पर घर में कुंडी में बमला लगावला हमके खेने नहीं जा कुंडी में पागल हो गल हो आय पागल रुकुमारी जारू। हां अच्छा अब तब तो बढ़िया बा मजा बाटे दुनिया में झूल लेवे के दुनिया निकाल लेवे के। कोनो बात नहीं के बनी अब हो सावत रगड़त का पूरा मुंह पर रगड़ले दे अरे बाप रे बाप पेटवा वाला मत चल हो। सावन के हां अरे साइकिल के तू तोर बचाए ना माता गिरल बसा जाना ए सखी। अरे ससुरा में रहती त झा
अरे ससुरा में रहती त झाड़ के उठैती नैहर में लागेला सारा मामा तो गिरल बा आयो माई जा बरता हमार मन नहीं करम के अकेले ए गोल गोलैया घूम गोल गोलैया कोनो जरूरत नहीं के हमार पेट वाला लड़का खुश रहलस हम बियाह हम ना एगो ना स्कूल में गए पढ़े ना लड़की रहे ना ओकर लड़का करे एग्जाम दे में गए रहे लड़के हो गेल झुलुए में ए बहनी एग्जाम दे गल तो झुलुआ में कहां से लड़का हो जी बाहर पागल सा बैठा बैठा ए धीरे धीरे झुलैया हो हमरा के ओयो दादा तंची झुल के अब घरे जाइबा हम ना झुल मरद कहले बा के तंची झुल के चल चलिया ओही दादा इका करत हो ए तरे अरे ना हो माई त ना हो अरे ना हो दादा हो अरे ना हो दादा ना हो हमर घुमटी आइल हो दादा अरे ना हो छिना ना हो अरे दादा आया ये बेटा भाई ये बेटा ये बेटा ना कहीं ओए का तो का ये बेटा घर में जाना चिनारी घर यार अबे दम का हे को खा दे या आयो दादा अरे ना हो माई अरे बाप रे भाभी का कर दलू होता हो गए अपन देह है नइखी देखता चल तड़ी झुलवे झुलो के जाने केने उ बिया हई कौन ढहल बिया जा ई तो उहे हिया अरे अरे ए कुल खून पानी हे जा गिरल बा तारी दादी मो ताके नइखे मिला फैका कहता कि तो सका जा या के जा सुत तड़ू तो पेटवा रे आयो माई ओ माई अरे माई लइका पेटवा ओइ जे लइका बोलट जी झुलते झुलत फेंक दे तड़ू हां तो का बोल लइका बा एगो पागल मेहरारू रहलस उ पागल मेहरारू तो सिवाना पागल का तो जब ते खालू तो ढेरे जोर से झुलाइला से हम बेहोश हो गए लागदा लइका लेके भाग गए सुनली अरे आयो माई लइका ओकरा कतई देखले लेकिन चिन्हत नहीं की एकदम सब खत्म हो का कर लोग लइका नहीं खा सके दूसरा का आयो माई अंधेरिया हेनिया कहां जाती अरे ओनिया अरे ना ये मर्दे देखो नहा धो के लिपस्टिक लगा के रामलाल के बगीचा में आ जा यही में भेंट मुलाकात करे के आ सुने ना जब हम अपन पसंद से लिपस्टिक या गिन के दिले उहे लगा आई है रखा अब तेरी मैसेज करतनी तार माई के दूसरा के सुनाइया फरक ना पड़ है एकरा के लिए तन्ना वाद हम घर के लेका ह पर तू बाहर का खेल ओ हीरा एक के चुआ धइले बा हो माक सती मार ले जा तू बाहर ले ले वो कहां ले ले आ ये दादा कितना खूने खून लागल लइका के नहीं वाद पानी बहोलो तोहर लइका होइला का पहले है खनौना ह खिलौना कोनो जंगल में बिगले बली सका हां लाश के लेका 1.5 क्विंटल के आ हिरे दादा ये लोग लइका खातिर कितना लोग देवी देवता के पूजता दौड़ दवाई करता आ बिग देल वाली सन दौड़ दवाई बीरो होता तो ना के बीरो करो दवाई बताओ कतना मुलू मुलू ताकता तोरा ताकता हमार ताकता हम ना ले लइका के भाई हम ना ले अरे उधर देखो आओ आओ का करो ये रलियर ये रहलस जी हमार लइका तहार मेहरारू हिया हां हां एकदम साफ लइका चोरवे हो गेला जका ए मर्द भाई हमार का घर हमारे घर विश्रामपुर है ए त ये छिनरी के चिन्ह त कहां के हिया यो तो जिना इनका घर के आई हो बोले तो रामा को बगीचा में दोनों सावन के पकड़ के ले चल के थाना पर ए भैया बात सुना समझ गेली ना ए भैया बात सुना हमारे बगीचा के हवा खाए तब तक लइका लेके आइले बोल आके पड़ता बा तब तक लइका लेके आइले लागत है कोई कहीं लइका के नहवा तो नहवा ए तारे बात से काला से ना होई चला पंचायत हुई समझ गिलो अब वही में तहन लोग के दोनों जना के मुखिया जी के बोलाई अब बनवा के लइका तो हम लोग के दोनों जना के ना होखवा दे जब मार मार तो कहियो जा मार लाख लइका होला खेला में सो खाई खाली अकेले ए भैया उड़ धंग नहीं लागत रे
सही के तू नहीं खची ना ना मर्द भैया हाय खबर रे हाँ? नो चाबो रे तारा माई के 8 साल पर लइका भइल बा 8 साल पर सब बोलत हमार का दोस्त बा मार बो हम फूक दे मुंह पर लगू चाहते उल्टा चोर कोतवाल को रे हरामजादी कुत्ती कहीं के हरामजादी भगवान सर दोनों के बागत ना हरामजादी अब तक कगो लइका बेच देले बारू तुम एकरे काला में 80 का 80 गो कहो 80 गो माई बाप बिना ना ये पकड़ चले दिल्ली ए नती का बेटा हम बात पंचायत धरा ए भैया बात सुनो अब हमारे ये गांव के को मार पड़े रे का मार पड़े भेट के चोरी करता ले दुकान लगा लेकर चोरी कर मेरे पकड़ हो ले चला पनी में धकेल दे दोनों के होई जे फैसला होई चला